presents by Unique Films. Sunrise Recording Studio, Patna. तोहरो जवानी ह पटाखा जुलूम करो नहीं हम से सहाता कभी तोहरो जवानी ह पटाखा जुलूम करो नहीं हम से सहाता जोशी चढ़ल बाती वारी जी के होठ पा जोशी चढ़ल बाती वारी जी के होठ पा तोहके टांगली है राइफल के नोक पा जोशी चढ़ल बाटे मिसिर जी के होठ पा तोहके टांगली है राइफल के नोक पा राइफल राइफल के नोक पा राइफल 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 के नोक पा पहिला उमरिया के बाई उठानी जिनसे ढीला करबू त बुढ़ाओ न मानी पहिला उमरिया के बाई उठानी जिनसे ढीला करबू त बुढ़ाओ न मानी किसी देता तू 2000 नोट पा किसी देता तू 2000 नोट पा ना तो टांगली है राइफल के नोक पा जोशी चढ़ल बाटे बड़े जी के होठ पा ना तो टांगली है राइफल के नोक पा राइफल राइफल के नोक पा राइफल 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 के नोक पा पहनल बाजार बाटे सौदा बिकाई चिकन सामान तोहार आजे किनाई पहनल बाजार बाटे सौदा बिकाई चिकन सामान तोहार आजे किनाई आवा बैठा सुकुल तुमे के बुलेट पा आवा बैठा सुकुल तुमे के बुलेट पा ना तो टांगली है राइफल के नोक पा जोशी चढ़ल बाटे गिरी जी के होठ पा तोहके टांगली है राइफल के नोक पा राइफल राइफल के नोक पा राइफल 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 के नोक पा तोहके बनाइब अपना दिलवा के रानी उठावा से चुए तहरा टप टप पानी तोहके बनाइब अपना दिलवा के रानी उठावा से चुए तहरा टप टप पानी सब किस लालू कहे डंका के चोट